चड्डी पहिने खउस नहीं रहिसे। अभी के मन बचपन में चड्डी पहिनावत हे। हमन अइसने रहन। हैं? अलग से वहाँ महंगा महंगा लेके डायपर पहिना आय, पहिनाथे, अभी हम पहिनाथन। आय, हमला मैक्सी पहिने ला जाथे। आय, ओला का कहिथे, मोला कहे ल नहीं आवे। हैं? नाइटी बोल। नाइटी। हाँ। हैं? अब अभी के मन नाइट ड्रेस अलग से होथे, छोटे छोटे पहिने। जानत हँव सब ला मैं जानत हँव। अउ ले दाई उही ला। मैं का लेहूँ दादा, बुढ़त काल में पहिरहूँ। अब ये साड़ी पहिने नहीं सकिहँव ना, त पहिनहूँ ओला। हैं? अउ डोकरा मोला इतना तकलीफ देथे, हाँ। तबियत खराब होथे। हाँ। राम और सिधवा रहिथे कि तबियत खराब होथे मोर, 1 लाख 2 लाख पैसा लगथे मोर तन में। हाँ। अउ डंडा धरी चढ़वाथे, मोर तीन झन बेटी हे। हाँ। चलो अपन बेटी घर के, मैं मजाक नहीं करत। हाँ, यही हे। कैसे भैया, कैसे करत हे? ये हाफ हाफ करत हे, धान लुए लाए हे। अउ तोला ये करवा दे। हाँ। ते मतलब फर्स्ट आ गए हे। फर्स्ट आ गए हे। तबियत खराब हे तब बोले। हाँ, मारथे मोला बड़े हे। थे मोदी सरकार डारत हे, ओमा ओमा कहिथे, हमर खाता में 1 रुपया नहीं आवे। वोट डाले बर जाबो दादा, हमला त कहीं नहीं देवय। हाँ। हैं? काबर नहीं दे? लड़व नहीं आप? लड़थन तभो नहीं देवय। हाँ। हैं? तो ये दे हंसिया ल धरे हो। हाँ। हंसिया म पउल दव का? अरे मास्टर, एक मन पहिली के मन मारे गा दनादन जाके। संगवारी हो, हमन हा अब पहुंच गेन एक गांव, जेन गांव के नाम हे झाल, और ये बेमेतरा से जस्ट पहली पहली गांव हे। बेमेतरा और नवागढ़ के बीच में हे। और अभी हमन हा धान हा खेत में हवन और इहाँ चलत हे धान के लुवई। तो एक जगह तो हमन बात करे छन दाई मन से, ओमन हा हमन ला बढ़िया से बताइस हवय नवागढ़ में ही। अब ए तरफ अउ जाथन एदे। और देखथन का कुछ कहिथे ओमन हा चुनाव के बारे में, साथे साथ धान लुवई के बारे में, कब के लुवत हे, कते कन लूट रहे, सुबह से लूट हे मन हा, है ना। तो सबसे पहली हमन हा देती बर दीदी मन से चालू करथन, यहाँ से पहली नंबर से। जी, का नाम हे दाई? मोला नहीं आवे भाई। नहीं आवे? धान लुए ल तो आवत बढ़िया। आय? नाम तो बताओ आपके, का नाम हे? आय? सोनबती। सोनबती। कतका रोजी चलत हे अभी? 150। 150 रुपये रोजी? हाँ। ठीक, ठीक। और चुनाव में जाथन तो 200, 250। हाँ, तो वहाँ ज्यादा मिलथे कि? का का? अउ कुछ नहीं, घूमना बर रहिथे कि? का गाड़ी? खाए बर देथे कि नहीं दे? एक आध दिन गे हो चुनाव ना बर? हाँ, गे हन, हाँ, हाँ, 5 दिन गे। अभी नहीं भाई। हाँ। 5 साल के पहली। 7 साल पहली रहिस हे। हाँ। अभी तो शायद 400-500 रुपया हो गए भाई। ठीक हे। दाई ह तो अभी काम में व्यस्त हे। ये दीदी बताही कुछ। कैसे दीदी? राम राम। मोला नहीं आए भाई, कुछ। नहीं आए? काबर? एक आध ठो गाना वाना सुना देते हमन ला। आप कुछ नहीं आए कहा था। हमन ला गाना गाए नहीं आवे भाई। तो कुछ होही अउ? चुटकुला उटकुला कुछ नहीं होही? धान लुए के टाइम में नहीं गाए का कोनो? दाई वाई मन दे मन हे? इही मन सुनाही। जय राम बाबा। जय राम भैया। मोला हाल चाल हे, का नाम हे? नहीं आवे, पंचू नाम हे वो। पंचू नाम हे? हाँ। नहीं आवे मोला कहीं भैया। कहीं नहीं आवे? तो वहा दे में ले देखत हन धान ला पूरा लुवत लुवत आगे बाप। धान लुए भल्ला थे, यही हाँ। किसानी कर चलथे मोर गे। अच्छा। हाँ। तो नांगर वांगर भी आथे? हाँ, नांगर उंगर सब आथे। मतलब खेती बाड़ी सब्बो काम आथे? हाँ। काय करे भैया? हाँ। यही तो पढ़ाई कते करे हो आप? नहीं पढ़े भैया, गधा हन। काबर गधा बन गए था? जाना था पहली के मन लंबा घूमा। नहीं पढ़ पहली के मन। दाई ददा मन नहीं पढ़ावे? हाँ, हाँ। हाँ, काबर? त आप मन मन नहीं करे हो पढ़ना हे कि क्या? अरे मास्टर, एक मन पहली के मन मारे गा दनादन जाके के। हाँ, मार मार के हे डरवा दे कि डरवा दे। अब तो सूही तो मार डरही अब मास्टर ला। हाँ, घर वाले मन। हाँ, नहीं पहली तो बोलने वाला नहीं, कतको मारते कैसे कैसे टाइप के मारे बताते थोड़ा सा पहले। का का मारे के तरीका रहा मास्टर मन के? अरे वो रूल में बजावे भैया, काय वो तरीका ही ओखर गा। हाँ। डंडा धर ला, तहन पीटे रझा रझ। हाँ। हाँ। जेने मन ला पात तेने मन ला। तेने मन ला। ओखर शासन रहिस मास्टर मन के पहली। हाँ। हाँ, लइका मन आजकल कुचल दी। हाँ, हाँ। तो ऐसे टाइप के हो गए। भाई। ठीक। वो तो ओखरे करे ले वही, वही तो। नहीं, वो बता ना आप, हाँ, मोर करे कहीं अच्छा, चुनाव के बारे में बताते हो आप मन, हमन आत रहे थे। हम चुनाव उनाव नहीं जाना रे भाई, वोट डाल देथन, होगे कि देथन। नहीं तो देखो, जिम्मेदार नागरिक हो, कौन ला जीतना चाहिए, कौन ला देना चाहिए, सही व्यक्ति ला देना है, नहीं देना है करके भी तो कुछ निर्णय होना चाहिए। हाँ। तो आपके साइड कौन कौन है, कुछ जानकारी है आप ला? मोला कुछ नहीं है, मैं ओखर से लेन देन नहीं करौं, फलाना वोट डालना, डाल दे जा। तो बढ़िया काम करे कि नहीं करे, जैसे आपके राशन कार्ड हो गए, आप ला हाँ, हाँ, हाँ। गरीबी रेखा का मिलना है, अउ लइका मन ला सब जो आजकल कुछ नहीं मिले, बेरोजगारी भत्ता किथे। नहीं। हाँ, कुछ नहीं मिले। इधर धान में किसान मन ला बहुत सारा बोनस वोनस दिही के कहा। हाँ, वो मन ला कर्जा माफी जानत हो ना? कार वाले मन ला दिही भैया, हमला कहाँ दिही, हमार तो है नहीं है। एको कन नहीं खेत आपके? हाँ। एको टिकली नहीं? नहीं, ये पूछ लेने मन लगा। हाँ, झूठ बोले वाले बात नहीं। नहीं, बनिहार भैया, मैं अपन काबर दो के बताऊँ। तो बाकी अउ जो गरीब हे, तेन मन ला भी कुछ कुछ पैसा देथे के किथे? हाँ, जेखर नहीं है, बहुत गरीब हो। है ही नहीं, तेनो मन ला देथे के किथे? नहीं, जो ऐसे कुछ नहीं जाना। नहीं, वो जेखर एको ठन नहीं ने, तेन मन ला देवत हे, मोर वो आधा एकड़ हवय। हाँ। तो मैं तीन भाई हन, बांटा उटा नहीं हो, बड़े के नाम में, ओखर नाम से नहीं मिले हम लोग। अच्छा। हाँ, वो हम हिस्सादार हच की के। तो मतलब तीनों भाई ल कोनो नहीं मिले हे? हाँ, हाँ। ठीक है, देख सकत हो ये मन ला यहाँ दे एक झन वो सबसे ऊपर आगे निकल गए, टॉप कर दे हे। और दाई ह सेकंड नंबर में आहे, दे भैया तक ह बराबरी में चला तीसरा चौथा में। और बाबा हवा तको पांचवा छठवा नंबर में कर्रस कर्रस लुअत हे। हाँ दाई, का नाम हे? मोर नाम राधा हे दादा। राधा, राधा दाई मिल गए। तो लूट रहे खेत ला आधा। हाँ। हैं? आधा, आधा लुआ हे दादा। आधा लुआ हे। हाँ। जी, त वोट डाले बर जाहू कि खेती बाड़ी में लगे रही? अब वोट डाले बर जाबो दादा, हमला कहीं नहीं देवय। हाँ। हैं? काबर नहीं दे, लड़ो नहीं आप? लड़थन तब हो नहीं देवय। हाँ। हैं? तो ये दे हंसिया ल धरे हो। हाँ। हंसिया म पौल दव का? नहीं, डरवाना है, पौलना नहीं है, मैं तो धरे हो कि बस बोले हूँ। हाँ। पौलना नहीं है, पौलू तो फिर गड़बड़ हो जाही। कुछ नहीं देवय। हाँ, इंदिरा आवास आही कहाते ना, आज ले के साल हो गए, बन गए, हमर माटी में सब आए हमर घर। हैं? कुछ नहीं मिली कि? नहीं मिले कहीं। अच्छा। वो चाउर भर राशन मिलत हे। हाँ। ना 1 रुपया पैसा दे, ना कौड़ी देवय। सब मा कहिथे मोदी सरकार डारत हे, ओमा, ओमा कहिथे हमर खाता में 1 रुपया नहीं आवे। कते कन खेत खार हे? नहीं है दादा। हाँ। यही डोकरी डोकरा आने। अच्छा, डोकरी डोकरा दोनों झन हरव। ठीक, ठीक। अउ लइका छउआ मन पढ़त लिखत होही, त ओमन ला अब लइका मन बड़े बड़े हे, नाती नतरा मन पढ़त हे दादा। वो मन पढ़त होही, सरकारी स्कूल में आजकल खोले आत्मानंद कहात हे, तेने में बढ़िया इंग्लिश मीडियम पढ़ावत हे। अभी हिम जाथे दादा गाँव के मा। अभी नहीं गे भेजे अनो मा। जी, जी, जी। अब ऐसने लइका मन हम खेती किसानी ऐसने अब कमावत धमावत हे, बनी भूती करत हन। अउ उही खेत खार। तो बाबा एको का नहीं पढ़े कहाथे, आप तो पढ़े हो। नहीं पढ़े दादा, हम तो अंगूठा वाले हैं। दोनों झन अंगूठा, अंगूठा। हाँ। गरवा चरावत रहे। कतेक उम्र रहिसे तेन समय बिहाव हो गइस आप दोनों झन के? हाँ। हैं? के साल में हो जात रहिस बाबा पहली? पहली तो भांवर ला ऊपर में घुमावेगा। या नाने नान रहे तभे धरे धरे दाई ददा घुमा दे। हाँ, घुमा दे। तो आपके वो कतेक रहिस होही, कुछ याद है आप ला बिहाव होइस? वो है, रहिस है। अब वो तो चेक नहीं होगा। हाँ। हाँ। ठीक। तो गाना वाना सुनाते दाई, बढ़िया धान वान लुवत हस। दादा, गाना उना या, मतलब छत्तीसगढ़ी गाना तो कुछ तो आवत होही दाई, गुनगुनात होबे ते, हाँ। नान चक रहे हो, तेने गात रहे हो, तेने याद होही बचपना के। नहीं। नहीं? बचपन में हम गीत उत नहीं गान दादा। छत्तीसगढ़ी गीत जो कुछ नहीं गान। अरे, गा कति जा फट रे, ऐसे कहन तेने भरा। तो ले तो डरवा दे हमन ला इसमें। एक आध ठो इसमें चमका के। लहुर दे कैसरो हरही गाय है। हाँ, तो वही अंदाज ला दे, तो चिल्ला दे हमन ला दे। हमन इंटरव्यू लेबर है, तो हमला चमका के दिखा दे ले। का चमकावे दादा? वो भी मन। चल भैया, वो गाना ढार जाए ले जल्दी कर। हाँ, हाँ, हाँ। सुनाओ का, सबो झन सुनाही। ए दा, दा, दा। यहाँ दे सबसे ऊपर कोन हे गाना गाने वाले? दाई हर दी हरे। का नाम हे दाई, पहली बता तो। सबसे टॉप में आगे ते, आगू आगे हस। सीता ना है। सीता? हाँ। ओती बर राधा, एती बर सीता हे। हाँ। राम कहाँ हे और कृष्ण कहाँ हे? मोर राम ओधे। राम हवय? हाँ। एदे हरे का राम? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, राम ओती बर हे, ध्यान फोकस करो कैमरामैन जी। त कतेक पढ़े हव आप बताओ? एक अक्षर नहीं पढ़े हमन। एको अक्षर नहीं पढ़े हो? हाँ, हाँ। काबर नहीं पढ़े हो? त कौन पढ़ाई, हमर माँ बाप भूख मरत रहिसे। त छोटे छोटे रहेन, आठ झन भाई बहिनी। आठ झन? आठ झन। चार अउ कर देते, एक कोरी हो जाती। आए त पेट ला पोसही, धन हमन ला माँ बाप ह पढ़ाही भाई, बता। सही बात है, वो जमाना में वो तो बहुत दिक्कत रहा। चड्डी पहिने खउस नहीं रहिसे। अभी के मन बचपन में चड्डी पहिनावत हे, हमन अइसने रहन। आए, अलग से वहाँ अउ महंगा महंगा लेके डायपर पहिना आए, पहिनत हे, अभी हम पहिनत हन। आए, हमला मैक्सी पहिने ला जाथे। आए, ओला का कहिथे, मोला केहे ल नहीं आवय। आए, नाइटी बोलथे। नाइटी। हाँ। आए, अब अभी के मन नाइट ड्रेस अलग से हुआ थे, छोटे छोटे पहिने वाला। जानत हव सब ला, मैं जानत हव। अउ ले हो दाई उही ला। मैं का ले हूँ दादा, बुढ़त काल में पहिरहूँ। अब ये साड़ी ल पहिने नहीं सकिहव ना, त पहिनहूँ ओला। हैं? अउ डोकरा मोला इतना तकलीफ देथे, हाँ। तबियत खराब होथे। हाँ। राम तो सिधवा रहिथे कहिथे। तबियत खराब होथे मोर, 1 लाख 2 लाख पैसा लगथे मोर तन म। हाँ। अउ डंडा धरी चवाथे, मोर तीन झन बेटी हे। हाँ। चलो अपन बेटी घर कहिथे, मैं मजाक नहीं करत। हाँ, यही हे। कैसे भैया, कैसे करत हस? ये हप हप करत हँव, धान लुए ल आए हँव। अउ तोला ये करवा दे। हाँ। अउ तेन म ते फर्स्ट आ गे हस। फर्स्ट आ गे हँव। तबियत खराब हे तभो ले। हाँ, मारथे मोला बड़े हे। मैं ए भैया, देख तो उल्टा तोर बर रहे हो जी, बताए थे हैं। दाई ला ऐसे परेशान करत हे हैं। अतका काम बुता करत हे ते समझते बात ला। गारी देथे भाई, त? अब का करबे, गारी देवत तभो ए कमाए ल आवत हँव। अउ कतेक उमर रहिस तब बिहाव कर रहे हो आप? मोर बिहाव हा 15-16 के होहे। 15-16 साल? हाँ। तब ले मतलब सुखी नहीं रखे? हाँ, ये कहाँ सुखी राखी दादा? एकर घर म त आए हन, खेती बाड़ी नहीं रहिसे, काम करेन त खेती ले हन। 3 एकड़ हे। 3 एकड़ पूरा खरीद दे। 3 एकड़ खरीद दे। लगत हे दाई, काबर के कोरकोर कोरकोर कमात रहे हाथ आगू म, वो आती बर। तीन झन बेटी हे, 3 एकड़ खेत हे, तीन ठन डंडा हे गा। हाँ। हैं? हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर से अउ का बड़े हे? अउ का बड़े? सही बात हे। 3 एकड़ खरीद दे मतलब बहुत बड़े बात हे। आजकल तो बहुत मुश्किल रहिथे। अब मोर कथा होगे भाई। नहीं तो गाना सुनाए लगही ना। गाना सुनाए नहीं लगे। शायरी वारी सुना दे तो मतलब मैं सुनत रहे ओतका दिन। ले सुना दे, बढ़िया लगत हे, आपसे बात करके अच्छा लगत हे। कौन गाँव? यही झाल गाँव के हरो? हाँ, मोर मइके बिलई हे, झाल के आन। भिलाई के रहने वाला? हाँ, बिलई, बिलई। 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 वहाँ दे झाल बिलई, झाल बिलई। तो ले न दाई सुना दे तो बढ़िया हे, एकाध ठो। मैं गाना सुनाए नहीं आवे। आही ना, एकाध ठो तो आही पक्का, मोला पता हे। मोला गाना सुनाए। एकाध दू लाइन। नहीं आवे। कोठा म पैरा डारेच नहीं हो। का कहाँ, हाँ, वो दे आगी घलो बारे नहीं हो। का कहाँ या? हैं? ले तो। मोला आवे देखा। आही ना दाई, ले तो, ले तो, बहुत नहीं सुनाया, मोर डोकरा डंडा मार दिही मोला। ओ, आज तो मैं सामने में मारे नहीं सका वो अब। त जाए के बाद बताबे ते मोर फोन करके। मैं नंबर छोड़ के जाहूँ, बताबे ते, ई जगह तीर में हे, बेमेतरा वाले पहचान के। ले ना दाई, सुना ना गाना, बढ़िया लगा, तोर आवाज एकदम मीठ मीठ हे, एकदम बढ़िया। गाना मोला नहीं आवे। त ले शायरी सुना दे, हम सुने, ये दीदी मन बाकी मन बतात रहिस कि शायरी बढ़िया सुनाथे कहिके। जाता हूँ दुकान, हाँ। लाता हूँ मिक्सचर। हाँ, एक बार और रिपीट करके, जाता हूँ दुकान, लाता हूँ मिक्सचर। तेरे जैसे।